ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवचदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवचदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवचदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवचदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं
नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं फटिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिता कल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं फटिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिता कल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं फटिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिता कल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं फटिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिता कल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं
नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानं विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानं विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानं विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानं विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये
नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशं
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशान पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्यायेन्नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम् रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमं शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिताकल्पोज्ज्वलाङ्गभेजे ध्याये नित्यं महेशम्
रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसम् रत्नाकलोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्माशिनं समन्तात् स्तुरिममरगणे व्याघृतिं वसानम् विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् स्वच्छस्वर्णपयोदं हतिकजपावर्णेभिर्मुखे पञ्चभिरक्षरैचितिमीशमिन्दुमुकुटं सोमेश्वराख्यं प्रभुमम् शूलैटङ्क कृपानवजदहनाना नागेन्द्रघण्टाकुशाना पाशं भीतिहरम् उधानममिता कल्पोज्ज्वलाङ्गभेजे।